नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, गणेश उत्सव के जो है तैयारी बड़ा धूमधाम से चलत हे हमर छत्तीसगढ़ में, और छत्तीसगढ़ के अलावा जो है अन्य राज्य मन में घलोक बड़ा धूमधाम से मनाए जाथे गणेश उत्सव ला। विशेष करके यदि हमन बात करन तो महाराष्ट्र में काफ़ी एकर धूम रथे। संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ के रहवइया हरन, और छत्तीसगढ़ में यदि हमन बात करन तो छत्तीसगढ़ में जो है दुर्ग जिला के जो अंतर्गत हमन ला ग्राम थनौद हे, वहाँ जो है एक मूर्ति कला जो गांव हे, काफ़ी फेमस गांव हे। यहाँ के जो मूर्ति हे, ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि छत्तीसगढ़ के बाहर अलग-अलग राज्य मन में देखे बर मिलथे। और छोटे साइज के यदि हमन बात करन, छोटे साइज से लेकर बड़े-बड़े साइज के जो है अलग-अलग जगह में जाथे। तो हमन अभी ग्राम थनौद में हवन, मूर्ति कला ग्राम, और अभी जो है मिलन चक्रधारी के यहाँ हवन। और देखथन ना संगवारी हो, अभी जो 10 सितंबर के जो है गणेश चतुर्थी आने वाला है, तो कैसे तैयारी है और कैसे टाइप के बनाए जाथे गणेश जी के मूर्ति, ओला आप मन ला दिखाबो। और गणेश जी के जो है मूर्ति तो बनथे ही यहाँ, ओखर अलावा जैसे नवरात्रि के समय माता रानी के भी मूर्ति हमन ला देखे बर मिलथे। तो देर न करते हुए सीधा आप मन ला दिखाथन संगवारी हो यहाँ के नज़ारा। मोर कैमरामैन ला कहना चाहूँ कि एक बार जो है नज़ारा ला अपन कैमरा में कैद करे के कोशिश करतिस, और आप मन देख सकत हो कि लगातार यहाँ जो है मूर्तिकार मन ह लगातार दिन रात एक करके मेहनत करत हे और सुंदर सुंदर प्रतिमा जो है यहाँ बनावत हे अपन। यदि हमन बात करन तो ये थनौद गांव में जो है लगभग अधिकतर जैसे गांव में हम, मतलब घर में जैसे बात करन तो मूर्तिकार हमन ला देखे बर मिलही। भैया हमर बीच में हे, बनात हे, विस्तार से हमन ह गोठ बात करबो। भैया, अभी जो आप मन ह सबले पहले अपन परिचय बताओ, का नाम है? डोमन चक्रधारी। डोमन चक्रधारी भाई, आप मन जैसे अभी गणेश जी के जो मूर्ति बनात हो, के फीट के होही, ये कौन सा स्वरूप हरे? 4 फीट। जी जी, कौन सा स्वरूप के हरे? ये मोदक खाते। मोदक स्वरूप के हरे कहाथे भाई हा। कब से आप मन हा जो है ये जैसे मूर्ति कला क्षेत्र से जुड़े हुए हो? के साल हो गए? बचपन से। बचपन से जुड़े हो कहाथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। बढ़िया। अभी का करत हो, एला बताओ, का करत हो, एला का कथे? ये लास्ट फिनिशिंग से। अच्छा, लास्ट फिनिशिंग चलत हे कहाथे। और एखर बाद जो है पेंटिंग होही है। हाँ। जी जी। कहाँ कहाँ से यहाँ आपके यहाँ जो है, यदि बात करन तो मूर्ति लेने बर आथे प्रमुख रूप से? बहुत दूर दूर से आते हैं। जी जी। तो देख सकत हो संगवारी हो, काफ़ी जो है यहाँ के जो है मूर्ति को जो है बहुत फेमस है और दूर दूर से यहाँ जो है मूर्ति ला जो है ले बर आथे। और एक बार देख सकत हो आप मन ह, ये देख सकत हो आप मन ह, लाइन से अलग-अलग स्वरूप में आप मन ला जो है गणेश जी के प्रतिमा यहाँ मूर्ति देखे बर मिलही। ओखर अलावा यदि हमन बात करन तो आप मन माता रानी के जो है मूर्ति घलोक देख सकहो। ये मन ह जो है पुराना जो है मूर्ति हरे, पिछले साल वाला हरे, काबर कि पिछले साल में कोविड नियमानुसार जो है बड़े-बड़े मूर्ति के जो है पाबंदी रहिस हे, तो ओखर वजह से जो है बड़े-बड़े जो मूर्ति मन है अभी देखे बर मिलत हे, मन पिछले साल के हरे। काफ़ी सुंदर-सुंदर जो है मूर्ति बनाथे यहाँ और आप मन ला देखे बर मिलही। तो आप मन भी है जब भी कोई मूर्ति के जरूरत होही तो आप मन यहाँ आके खरीदी कर सकत हो। सुंदर-सुंदर मूर्ति आप मन ला देखे बर मिलही। तो हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ।